लागल यही के बारे में हम कहानी गाई। अरे कहानी कहानी अरे कहानी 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 सुनाओ तानी जी एगो सुंदर कहानी। बात ही बरा के बा जौना बेरा जे भी धरती पर आवे मरे होइए ना, जे आवे वो मरबे ना करे। धरती के भार सहाय मान ली अगर नाला में पानी जमा हो जाई कहीं निकली ना तो का हुई ओया खंडर बनाई पानी सरी अब पिलुआ पर जाइए। ओ सही ये धरती पर जे भी आवे जाओ ना पूरा आदमी से धरती रोए लगली, पब्लिक बढ़िया गई, धरती माता रोए लगली। अब पूरा देवता लोग सोचल बात कि जाइला कहाँ आ जाके ब्रह्मा जी के लगे हाथ जोड़ के कतल हे ब्रह्मा जी आखिर जब जे धरती पर जन्म ली मरी होइए ना तो हमरा से भार रखे साथ कि रोवेली धरती धई के आर कोई अर पवन नम हो कि वही धनवाना नम हो कि वही जनमाना हो कि वही जनमाना हो तो माई कली घोर बारा दनवा हो कि वही जनमाना घोर बारा दनवा हो कि वही ब्रह्मा जी के लगे जाके धरती माता गाय रूप तन बना के जाके रोवत रही ब्रह्मा जी कौनो उपाय करी अब हमरा से धरती के भार सहात नइखे, जे आवत मरत नइखे, अब हमरा से भार रुकात नइखे। ब्रह्मा जी ये बात सुननी, ब्रह्मा जी मन में विचार कइनी, अब विचार करके कहनी कि कोनो न कोनो उपाय करे के पड़ी। ध्यान धैनी मन में क्रोध भइल, आकाश में जब वहां का तकले बानी एगो आकाश से एगो परी आइल बड़ी लड़की के रूप में, परी आइल बड़ी लड़की के रूप में आके पूछत रही कि हमरा के बोलावल ह, हमरा के बोलावल ह, हमर नाम का हो। हे पिताजी हमार कौन काम बा रौरा हमरा के काहे खातिर बुलावले बानी? अच्छा हम तरह के यही खातिर बुलावले बानी कि जौन हमको हम तरह करे के बा। का करे के बा? तारा यह करे के बा कि लोग के मुआवे के बा। अरे लो हमरा से ये काम ना होई। अच्छा तारा से काम ना होई तारा के जौना काम खातिर बोलौले बनी वो काम ना करबो तो तार कौन कर देबे जा? तारा करे के पड़ी ना करे तारा करे के पड़ी ना करे त ना करबे त जौना काम खातिर बोलौले बनी वो काम तू ना करबो तारे कोनो काम नहीं खे।
इतना बात जब ब्रह्मा जी कहले बानी लड़की रो तरी कहतरी बाबूजी हमरा से अरे होई ना ए पिताजी हमरा से होई ना ए पिताजी ऐसन गलती हमरा से होई ना ए पिताजी ऐसन गलती पिताजी अगर हम बिना गलती के केहू के मारो तनी केहू के गलती से अगर जान हम मारो तनी पिताजी लोग हमके अकलंकी कही हमर शिकायत होई बदनाम होई बिना गलती आके कैसे मारी जान हो हमारा के लोग कही बड़ा अनजान लोग कलंकी कही पिताजी एक काम हम ना करे ब्रह्मा जी कहट की तरह करही के बाय से बोलाओ वही खाती हमारा से होई ना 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 ये पिताजी वही सन गलती हमारा से होई ना कहा तरी मृत्यु के पिताजी काम हमरा से ना होई और कोनो काम कहीं तक कह ब्रह्मा जी के ना तारा इहे काम करे के बा एक उपाय हम बताए मृत्यु रो तरी और वही से चल बड़ी हिमालय पर्वत पर मृत्यु जाको जस समाधि लगा ले बड़ी और जाके समाधि लगा के अपना जप तप में बैठ गई बड़ी आज जब रोले रहली मृत्यु आंसू ब्रह्मा जी रोक ले बानी और रोक के ओके विभिन्न रकम के बीमारी बनौले बानी और जब उन्हें सब आपस आइल बाड़ी मृत्यु कल बताई पिताजी अब बताई रौरा ब्रह्मा जी ने सुनाओ तू मरबू आरोप तहरा